अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। रात चोर भराइल बाटे भौजी के साड़ी में, एगो से न फोरत रहे दूगो राखा हादी में, एगो से न फोरत रहे दूगो राखा हादी में। चोर